कर दो करे बोल दे हां कोड़ा भारी वस्तु दिबा हां दियो कोड़ा भारी तो दिबा भाई एडी कोड़े दे जोरे पार्क पार्क दिबो पार्क रे कोन खाइबो कोन खाइबो मोरे याडे उडी को कोन खाइबो आउ ठंडा ठंडा पीबो मते दबो हो ଯିବା ଆମେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଥିବା ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ପାର୍କରେ ଇଆଡ଼େ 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 ମାମା ସାଙ୍ଗରେ ଫେରି ମାମା ଗଲା ଆସି ଭିତରେ ପହଞ୍ଚିଗଲୁ ତ ଏଣ୍ଟ୍ରି ଏମିତି କିଛି ଥିଲା ମୁଁ ପାଖରେ ରହୁଛି ହେଲେ 9 ମାସ 10 ମାସ ହେଇଗଲାଣି ଦେଇଠି କେବେ ଆସିପାରୁନି ଚାଲ ଏଠି ମାମା ସେଇଠି ଚାଲ ମୁଁ ଏଇଠି ନେଇ ବସିବା ଚାଲ झोल झोल कर देलु जो खाली दोली खाली एकुडिया निजे निजे खेल दउछि जिबानी आसो ना आसो पळा जा बड़ खसी जो पळा जा हई ये कोडे छ हां कोडे झुली जेडा कोन नबा आओ ना है बस चल सब सारी रिटर्न कलर है और मुझे बाय कर दियो संध्या गला चलो